दिहली नखरा करेली मुस्कानमा सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा करेली मुस्कानमा सरस्वती माई के कोचिंग में भाई करे के बाटे पूजना सरस्वती माई के कोचिंग में भाई करे के बाटे पूजना सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा करेली मुस्कानमा सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा करेली मुस्कानमा कंजूसी सुना रे भाई बेटी ही कन जूस के कहला मुहबा फुला के देख बैठल बिया होते रूस के देखाबे कंजूसी सुना रे भाई बेटी ही कन जूस के कहला मुहबा फुला के देख बैठल बिया होते रूस के सरस्वती माई कैसे के करी पूरा एक सपना सरस्वती माई कैसे के करी पूरा एक सपना सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा करेली मुस्कानमा सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा करेली मुस्कानमा सूरज सूर्या सोहना भाज औरी पगीन घीन हो राजा रोशन त रोजे के रोजे देखो बढ़ावती अधीन हो बिक्की चुना सुन भाई चंदन औरी पगीन घीन हो राजा रोशन त रोजे के रोजे देखो बढ़ावती अधीन हो कई दिन से हम चंदा मांगिले सुनली नहीं कहाना कई दिन से हम चंदा मांगिले सुनली नहीं कहाना सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा देखाबे मुस्कानमा सब लड़की यार चंदा दे दिहली नखरा देखाबे मुस्कानमा। भाई रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर 4 लाइन सीतामढ़ी।